कमर कर धनिया दहिया में हमके ना ऐसे बोलो ए जे पोता तड़ी ए जे से ना यार ससुरा जाए के बा का जाए के बा हमरा अरे भोरे के बेरा चलेलू भचक त खेललू कौन खेल माला वाला ए भौजी माला वाला ए भौजी कमर में करुआ तेल माला वाला ए भौजी काले पायल चूड़ी जी कान की चूड़ी एगो अथु दा ए हां ए तू लिपस्टिक दा ओ करे लवा कौन ब्रांड लेब की लोकल ब्रांड लवा चुप रह छिंदरी कौन बोलते आ रही रे उनिया से मारा बियाह जीबू खरे खरे हो जे कान के पास चल जीबू का तू जिया के लगलू मार कर ओ ना चाही लिपस्टिक बोर के वाला हां हां कितना मस्त बड़ी कि फील होगा देखो हो रुको हो अबे बाजार से नहीं कौन सामान कहाँ धराइल बा हम भुला गए निकाल तो तनी जान तो इसको फिर नाम ना रहनी कुल के फेरा में ओ नया डिजाइन बा ठीक लगी तारा में किन द अबे तू किनाइल बाड़ू कि हम अब हे कहीं बार बुझा तो बता रही तार देखा सुना कहीं अड्डे बड्डे में जइबू सड्डे में शादी ब्याह ई कुल में हई पहन लेबू हेने देखा चुम चुम चमकी जब मरकरी के लाइट बरी त का ई बोका लेखा मुंह लगल बनावे 120 रुपया के बाद ज्यादा महंगा के नहीं अरे अब का दे लिपस्टिक दे लगाया ई पसंद बा हल्ला अरे तू लगावे लू जब लिपस्टिक हिलेला यारा डिस्ट्रिक्ट जिला टॉप लागे जिला टॉप लागेलू कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू ला धारा 160 रुपया के बा ई कौन बुझाता कि काली माई के पूजा करे गइल बाड़ू टिकतड़ू हे पोदा दा कौन पाउडर लेबू आसमानी वाला हां आसमानी कलर के तू माने साड़ी लेवे आइल बाड़ू आसमानी कलर करतड़ू है एगो निकाल देता लिपस्टिक पोदा से लिपस्टिक हम लेके का करम अबे कल वतन की देरी पहले की लिपस्टिक चाहिए फिर पाउडर हम देता नहीं चोरेरो बार खा के तो हिले पूरा दुनिया जान मारे तो हर कमर कर धनिया लागेला लाज बड़ी छमको तारा दहिया में हमके ना ऐसे बोलो ए जे पोता तड़ी ए जे से ना यार ससुरा जाए के बा का जाए के बा हमरा अरे तो बढ़िया से लगा लो अच्छा ससुरा जाए के ये राम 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 वही आदमी उहो ये सारा बारे हम अपन पैसा से कुछ करी हिम गंगा के तेल ह हाथ गोड़ में घसतरू ए चात दा का काजर ई कौन मिठाई है रे ए अरे भोसड़ी पागले बिया का आउ मिठाई अरे छिनरी का हो ओकुल गुरिया तोर गेट बनेला तो ओमा डालल जाला ना धइलू छेरावे वाला दवाई खाए के पड़ी कि छेरब मैं निकली भुर भुर सब बगेड़े से भेंट हो गइल बा का बोली रे फिट बम्बा का बा हमरा लाइट का बा अब सुना के हम की लूट लेब नुआव लेखा के जानी हमरा के गुथा हो अच्छा साइज ना पतड़ू कोनो बात नहीं के गुथला
हमरा चोलिया में होता ई कहाँ डालता ना निकलबू ना बारो रे ना बारो अब हम कहाँ गिनब कि क गो अंगूठी ओमा बा क गो ओमा सुना ए आ रे लबरा बाड़ू अब कहाँ थैले बाड़ू निकालबू कि ना मीना सोना के ए चाची भाला आ गेलो मरद आदमी कैसे जाए ना ताई हाथ डाल दे डाला होमा हाथ डालता ओकरा ब्लाउज में हाथ डालता छिनरी के हार पे ना मोजे तोर बपवा के बियाहवा में सुनाओ हाथ डाल के निकालो ब्लाउज में से ता औरी पाउडर नहीं खे देखे ओके लगा बाबा औरी पाउडर माने हम लगावा देखे ओके औरी पाउडर लगा लगा छिनरी औरी पाउडर लगा तोरो के तू वे बालू लगा दी चीना तड़का तू सास मंगवा के न हो तू सास हऊ का हो जी कोखे में के बरो छिले वाला का बा ये की किन दी तारा के सारा हां हो बड़ी महके लाका सोले सूते दे तर कोके सूते ले रे राम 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 भातार के ना जालू एक संग सूती दा ए बच्चा देख हिया पतो जाता नहीं हर पीछे पीछे ले मेकअप कोर्स बता ही रूप थुथरा के गाड़ी बैठाई बैठा लिया सब पैसो ना लिया सा ऐसा थुथुर हो गेल बा इनका अब आखिर इनका चोली में से निकाला सामान हम कहे चोरी में हमारा सामान डलवाई पूछा ना ना वो भरा तकवारी में हम डाल दे कैसे डाल दे तू का कहता तो पैसा खोल दे बाबे तौर पैसा खोल दे के जानत नहीं खू दिमाग का हमारा ओकर पाट के तोहरा हाई निकल जाई हमार कैसे कहत हम कभी नहीं करो तो हरा से देख सोना के मीना अब पहले निकाला पता है निकाल धरा बचवा है धरा अपन है उठी धरा हो जो के निकाला हो जो कितना के बचवा 30 रुपया के आई ता सोना के पेल वालो सही बा 30 रुपया के एगो दा ओ माई है अब ब्लाउज खोलवा बोला ब्लाउज खोलवा का जाने का दुगो फर्स्ट त 30 रुपया हमर चल जाई तारा के दिन नंगा करो ये करा के हां हाथ कैसे डाल दे हमरा में बचवा हाथ जोरिया बा ओका जरूर बा ब्लाउज में जरूर बा खुद को नहीं बाटे लेकिन देख उ ही हमार पतो बचवा हम सनगर बने अगर कतई के भर्ती करा के नाच बाजा में तो करवा दे बबुआ हम नाच में जाई उतना बढ़िया बढ़िया नाचरी सब मार हो जाला पागल सन की जाई तो मार ना होई सिंदूरा डाले वाला मार सुभर बियाह खता लो वायरल हो जी कुछ दिन में वायरल होके खातिर चल बड़ू दुना जानी के? वायरल तो एक दिन में हो जेबू कैसे तू हूं तार पतो ही हो अब बाकी नंगा बन के नाचे के ना ना ऊ नाचना दूसर नाच कराई अच्छी लगी हम जानते ही खू अबे शटर बंद करब तुरंत लगा काई कुई कर तोहरा के रेलवा दे बोला जानते जानते नहीं खा हमरा के तो का करे चले गाँव पैसा सब छिनार है गांव के ओकर सास है तो ये राम भर सक पतो वैसे नहीं निकल दिया कतने के हमर का करी हो हम खुद छिनार हई हम खुद हई तो का करी दूसरा के का जा अब छिनार संग रह के का आदमी छिनरपन हो जाई जा सारा भाई साफ खत्म वाली सब सास पतो हुआ रे समझावे कि लूट के गई अबे घेरवा तनी बनरसिया साहब के दुकाने तर